अबे टेंगना, नया साल आने वाला हे, जानत हस बे? त कइसे नइ जानों बे समारू, इही त हमर मेन दिन हरे बे। नया साल बर तो हमन पिकनिक में जाथन का? हाँ बे टेंगना, एला कइसे भूल सकथन बे? नया साल बर तो हमन हर साल पिकनिक मनाए जाथन। अबे समारू, त ए साल कहाँ जाबो बे पिकनिक मनाए ला? अउ कोन कोन जाबो बे? अबे टेंगना, ते बता न बे कहाँ जाबो बे? मैं त नइ जानों साले, मोला बने असन जगह पता नइ हे, ते बता अगर जानत होबे ते। नहीं तो कलवा मन आही, बोलर मुख आदमी आही तेला पूछबो। अबे समारू, त ओमन कतना झन आही बे? साले मन अतना झन नइ आत हे। का पता भाई टेंगना, साले मन भुलाए थे बन, अउ जल्दी के बोले भी हन, फेर कइसे नइ आत कोन जाने अतना झन ले। अबे समारू, त हमर स्कूल के टूरी मन भी जात हे बे पिकनिक में, ओमन कहाँ जात हे जानत हस बे? हाँ बे टेंगना, जानत हों ना बे, ओमन तो मोंगरा बांध जात हे बे, मोंगरा बांध पिकनिक मनाए बे नया साल में। अबे समारू, त हमू मन उहिचे जाबो का बे? हमू मन मोंगरा बांध जाबो का पिकनिक मनाए ला? नहीं बे टेंगना, हमन ओ जगह नइ जान बे, अलग-अलग जाबो बे। अगर ओकर मन से जाबो ते हमर क्लास के भी टूरी मन भी रही ना बे, मजा नइ आए साले एके जगह जाबो ते। अबे समारू, त का होही तब एके जगह जाबो ते? कुछु नइ होय बे, ओमन अपन पिकनिक मनाही, हमन अपन पिकनिक मनाबो अउ घूमबो साले ला। नहीं बे टेंगना, ओ बोलडा मुख आदमी अउ कलवा ला आन दे, तहन देखबो बे कहाँ जाबो ते, मोंगरा बांध जाबो कि अउ दूसरा जगह जाबो ते। अगर ओमन अउ दूसरा जगह जानत होही जाए के लइक ते बढ़िया हे। हाँ बे समारू, ते सही कहत हस बे। हमन अगर तय कर लेबो इहाँ उहाँ जाने के, तहन साले मन बकही अउ तुमन हमन ला काबर नइ पूछो कहिके। हाँ बे टेंगना, ओकरे सेती त कहत बे, ओमन ला आन दे तहन पूछबो कहाँ जाना हे ते, तब तय होही। कइसे बे टेंगना, का बातचीत चलत बे तुहर मन के? कहीं नहीं बे कलवा, बस तुही मन ला याद करत रहेन बे। नया साल पिकनिक मनाए जाबो ना, ओकरे बातचीत करत रहेन। त तुमन अगर जानत हो एको ठीक जगह पिकनिक मनाए जाए बर ते बताओ ना बे, जाबो तहन उहिचे बे। अबे टेंगना, मैं जानथों तब बे बहुत ठीक जगह बे पिकनिक मनाए जाबो ते। अउ मैं सोच भी डरे हूँ कहाँ जाबो पिकनिक मनाए ते, बताओं का बे? अबे कलवा, ते जानत हस ते बता न बे, कहाँ जाबो पिकनिक बे नया साल में, बता न बे। अबे टेंगना, वो राजस्थान के भानगढ़ किला बे नहीं बे, उड़ान जाबो का बे? घूम के भी आ जाबो अउ पिकनिक भी मना के आ जाबो बे। चुप बे तोर अइसी तइसी कलवा, साले ते हमन ला पिकनिक में लेना चाहत हस ते मरवाना चाहत हस बे। भानगढ़ किला में लेके, साले तोर पता हे भानगढ़ किला का नाम से जाने जाथे? साले उहाँ भूत रथे भूत। अबे कलवा, हमन ला पिकनिक मनाए जाना हे बे, घूमे उमे नइ जाना हे, वो किला विला देखे ला। साले एक बार जाबो त वापस नइ आ सकन, जाने बे? साले कभू नइ सुने तइसे लगथे भानगढ़ किला के बारे में। चुप बे टेंगना, तुमन मजाक ला भी नइ समझो बे। साले मैं मजाक करत रहूं बे, कोन जाही बे भानगढ़ किला साले? साले एक बार जाबो त वापस नइ आन। अबे कलवा, अतना डरावना मजाक मत करे कर बे, भूत वूत वाला साले। इहाँ साले मोर पोटा निकल गे रहिसे, पोटा निकल के हाथ में आ गे रहिसे। अबे टेंगना, त कते दिन जाबो पिकनिक मनाए बे? नया साल के दिन 1 तारीख के कि 2 तारीख के बे? कि अउ कोनो दिन? अबे कलवा, रहा तो बे, इहे ला आन देन बे, बोलडा मुख आदमी ला, तहन देखबो बे कते दिन जाना हे ते। हाँ बे टेंगना, आन दे बे, बोलडा मुख आदमी ला, तहन देखबो बे कते दिन जाबो ते। अबे, अउ तुमन ह घर में बात कर डरो बे, नया साल में पिकनिक मनाए बर तो जाबो कहिके सोच डरेन। अउ घर में बात करे हन ते नइ करे हन बे, तुमन करे हो ते नइ करे हो? मैं तो नइ करे हूँ बे। अबे टेंगना, मैं त पूछ डरे हूँ बे अपन घर में बे, मोला बाबू ह जाबे कहिके बोलिसे पिकनिक मनाए बर, फेर ना जादा दूरिया मत जाहू कहिके बोलिस पिकनिक में। अबे कलवा, अउ ते पूछेस ते नइ पूछेस बे कि नया साल में पिकनिक में जाहूँ कहिके? अबे मैं तो अपन बाबू ला बहुत दिन के बता रहे हूँ बे, नया साल में पिकनिक में जाहूँ कहिके, तो चल देबे कहिके बोले हे बे। अबे बोलडा मुख आदमी, कइसे अब्बड़ जान में आथस बे, कइसे आए म देरी होगे तोला? अबे कहीं नहीं बे टेंगना, वो घर के काम करत रहूँ ना, बाबू काम दे रहिस तेला करत रहूँ बे, त देरी होगे आए में। अबे बोलडा मुख आदमी, अउ नया साल में ते पिकनिक में जाबे त नइ जास बे? अबे समारू, त का तुही मन जाहू बे पिकनिक में? अबे साले महूँ पहिली के सोच डरे हूँ पिकनिक में जाहूँ कहिके तुहर मन साथ। अउ मैं ह बाबू ल भी पूछ डरे हूँ, त अभी तक बताए नइ हे, वो सांझ किन बताहूँ केहे हे आज। ए जी, तहूँ जाबे का पिकनिक में? हाँ जी, लेगहू त जाबो ना जी, काबर नइ जाबो? पर तुमन तो हमला पूछबे नइ करत हो यार। ले जी, त तहूँ चल देबे हमन संग पिकनिक में नया साल बर। अउ ना 1 तारीख के जाबो, नया साल के दिन, पहिली दिन। अबे टेंगना, त नया साल में कहाँ जाबो बे पिकनिक मनाए ला? हाँ जी, कहाँ लेगहू जी पिकनिक में तुमन ह? मोंगरा बांध जाबो जी, मोंगरा बांध पिकनिक में नया साल में। अबे टेंगना, उही जगह कहाँ जाबो बे? साले उहन नइ जान बे, अउ दूसरा जगह जाबो। अबे बोलडा मुख आदमी, ले बे, इही साल पर जाबो बे, तहन अगले साल ना दूसरा जगह जाबो बे, दूसरा जगह जाबो फिर नया साल में पिकनिक में। इही साल चल देथन बे, अउ वैसे भी हमर स्कूल के टूरी मन भी जाथे मोंगरा बांध, त मजा ही बे, जाबो होते, फिर अलग-अलग जाबो बे। ए जी, त कोन कोन जाबो पिकनिक में? एकर जतना झन हे बन्ना, जैसे कि ते हो गेस, अउ बोलडा मुख आदमी, कलवा, अउ मैं, अउ समारू, पांचों कोई जाबो। हाँ जी, ले ठीक हे। अबे टेंगना, अउ नया साल के पिकनिक में का लेगबो बे बनाए बर? हाँ बे टेंगना, कलवा सही कहाथे बे। का लेगबो बे बनाए बर? काला बना डारबो बे, चिकन लेगबो बे चिकन। अगले साल भी तो चिकन लेगे रहेन। अबे टेंगना, तोर बाबू के एकाध बाटल माड़े होही तेला धर लेबे न बे। चुप बे बोड़ा मुंह के आदमी। अबे साले तोला पीना हे तो लेके ला लेबे बे। फेर मैं अपन बाबू से गद्दारी नइ करूं। अगर बाबू जान डारिस ना तो मोला मार डारही ओहा। अबे टेंगना, जाबो कहिके सोच डरेन पिकनिक में। अउ कामे जाबो बे, कइसे जाबो? अबे समारू, तुमन टेंशन मत लेव बे, कलवा घर के गाड़ा म जाबो बे। का मजाक करथस भाई टेंगना? गाड़ा म जाबो त के घंटा पहुंचबो यार? गाड़ा वाड़ा नइ जान। नहीं जी, मैं तो मजाक करत रहेंव। गाड़ा वाड़ा म कोन जाही? बाइक में जाबो, बाइक में। वैसे भी अभी तो बाइक के जमाना हे ना, त गाड़ा म कोन जाही? अबे टेंगना, त पिकनिक में जाबो त कतना कतना रुपया मिलाबो बे? अइसे करथन, त पांच झन हवन ना, त पांचों कोई 100-100 रुपया, नहीं, 100-100 नहीं, 300-300 रुपया मिलाथन, तीन पंचे 15, 1500 हो जाही। उही में गाड़ी मोटर के पेट्रोल भी डलवा लेबो, अउ उही में चिकन भी ले लेबो। हाँ बे टेंगना, ते सही कहथस बे, वइसनेच करबो। कइसे बे, तुमन मिलाहू नहीं बे 300-300 रुपया? हाँ बे टेंगना, ले 300-300 रुपया मिलाबो बे, ना ज्यादा भी नहीं हे, ना कम भी नहीं हे। चलो बे, जाथन बे घर बे, 1 तारीख के जाबो सबो कोई, अउ सबो कोई 300-300 रुपया दे दे रहू, अउ उही में सबो खर्चा ल करबो, जो कुछ भी लेना हे, लेगना हे, का कथे, सबो कोई दे दे रहू पैसा। हाँ बे टेंगना, ले न ठीक हे ना, दे देबो। चलो चलो, अभी जाथन, अब सीधा पिकनिक के जाके दिन में मिलबो 1 तारीख के। चलो चलो। हाँ हाँ जी, ले ठीक हे।